जेलवा में जनमे कन्हैया त भादो तिथि अष्टमी के भादो तिथि अष्टमी के हो। ए ललना रोहिणी नक्षत्र बुध वार दिन काले अधी रतिया में हो। ए ललना रोहिणी नक्षत्र बुध वार दिन काले अधी रतिया में हो। खुल गईले पाव पये जनिया त हाथे हाथ कड़िया त हाथे हाथ कड़िया नु हो। ए ललना खुल गईले जेलावा के द्वार सिपाही सब सुतल सिपाही सब सुत गईले हो। वासुदेव गोद में उठाई लेहले गोकुला ओरिया चल देहले गोकुला ओरिया चल दिहले हो। ए ललना पहुँचे जमुनावा के भीतर त जल बढ़ी आइल जल बढ़ी आइल नु हो। जमुना जे सोचेले प्रभु जी से भइल रनवा त भइल रनवा त चरण पाखार बहो। ए ललना दे देती पल भर में रहिया त धोई के रनिया त धोई के रनिया नु हो। ए ललना दे दिहले पल भर में रहिया त धोई के रनिया त धोई के रनिया नु हो। गोकुला में पहुँचे कन्हैया त मगन नंद घरवा त मगन नंद घरवा नु हो। ललना घर घर बाजेला बधैया महलिया उठे सोहर महलिया उठे सोहर हो। ए ललना घर घर बाजेला बधैया महलिया उठे सोहर महलिया